अगर आप भी चाहते नहीं कोहिनूर म्यूजिक के ऑडियो वीडियो सबसे पहले देखे खतीरा सुने खतीरा तो लाल बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर लीजा और साथ ही बेल आइकन के दबावल ना भूलिजा। रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। पहले से जनती बियाह नहीं करती नैहर में रह के भले छूटा चलती। पहले से जनती बियाह नहीं करती नैहर में रह के भले छूटा चलती। बही बहानी जवान फायदा उठा देला सखी भातार मोरा हवे बिहारी फसुआ धरा देला सखी भातार मोरा हवे बिहारी कटनी करा देला सखी डीजे भातार मोरा हवे बिहारी फसुआ धरा देला सखी भातार मोरा हवे बिहारी कटनी करा देला सखी भातार मोरा। डीजे रिकॉर्डिंग बाय कोहिनूर म्यूजिक स्टूडियो बखरी बाजार। दिन भर हम से काम करहबे बानी हम परसान हो चंदन क्रांतिया संदीप यहनिल देवे न तनिको ध्यान हो देवे न तनिको ध्यान हो। दिन भर हम से काम करहबे बानी हम परसान हो चंदन क्रांतिया संदीप यहनिल देवे न तनिको ध्यान हो। कहबो नहीं पहचाने को सके बियाह देला सखी भातार मोरा